सूखल बारे देह दुबारा ठीक समय पाबारू हमसे भेटाइल। अरे क्या समस्या है बताओ। मोह तहर सूखल बारे देह दुबारा ठीक समय पाबारू हमसे भेटाइल। अरे जोनी परेशान तू हो खफोल झड़ी बावे गारंटी फरक तहरा परी देतानी नोच के तू बांध लो न जड़ी लीहो फर्नीचर के तकिया तो धरी देतानी नोच के तू बांध लो न जड़ी। Music by Manu Raj. देहिया मोट होई ऐसन सपोर्ट होई सारा खत्म तारा भीतर के चोट होई तारे सब दुख दूर हो जाई। देहिया मोट होई ऐसन सपोर्ट होई सारा खत्म तारा भीतर के चोट होई। ऐसन इलाज सुन के होना करी बावे गारंटी फरक तहरा परी देतानी नोच के है बांधलो न जड़ी लीहो फर्नीचर के तकिया तो धरी देतानी नोच के तू बांध ले जड़ी। लागत लाचार बाड़ू भइल बेमार बाड़ू राइटर मिथिले से कइले का प्यार बाड़ू हमरा शौक लागता। लागत लाचार बाड़ू भइल बेमार बाड़ू पवन विशाल से कइले का प्यार बाड़ू राहो विकास सब दुख ली हरी बावे गारंटी फरक तहरा परी देतानी नोच के है बांधल तू जड़ी लीहो फर्नीचर के तकिया तो धरी देतानी नोच के तू बांधल न जड़ी।